नमस्कार प्रणाम। स्टार लाइव शो में स्वागत बा। आप सबके बता देवे के चाहतानी कि खेसारी लाल जी के एक गाना आवता जौना गाना के नाम बा मीठी जलेबी। और एके गौले बानी खेसारी लाल यादव जी और अंतरा सिंह प्रियंका जी। और इके लिखले बानी यादव राज जी और एक डायरेक्टर बानी आर्या शर्मा जी, जो कि जी म्यूजिक भोजपुरी पर अपलोड कल जाई, जौन की 21 तारीख के 6:45 में 6:15 में एक रिलीज कल जाई जी म्यूजिक के द्वारा। और एक गाना के खास बात ई बा कि इ गाना आधा हिंदी गाना बा और आधा भोजपुरी में एक गावल गईल बा, जो कि काफ़ी ज़बरदस्त गाना होखे वाला बा। और जिस तरह से रउरा लोग खेसारी लाल के और गाना के प्यार दुलार देनी, वही तरह ये गाना के भी प्यार दुलार दी और भोजपुरी के आगे बढ़ाए में अपन मदद करी। तब तक बना रही वीडियो के साथ। धन्यवाद।